माघ महंगा हरे। हो सकथे, अपना ही दुकान है, अपना ही दुकान है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं सूरत गे रहे हूँ, वहाँ से कुछ काम से गे रहे हूँ, काम से आ गए हूँ। और वहाँ ना संगवारी हो, साड़ी बहुत सस्ता मिलथे कहते, मतलब वहाँ होलसेल में लिही ना संगवारी हो तो बहुत सस्ता है, बट वहाँ सिंगल पीस वगैरह तो वहाँ की देखे भी नहीं हो वहाँ। और मैं यहाँ ना संगवारी हो बिलिटिया दिया साड़ी एंड ज्वेलर्स। और यहाँ ना संगवारी हो दोनों भाभी और माँ तीनों कोई बर मतलब ना संगवारी हो साड़ी लेत हूँ। और देख सकते हो बहुत सारा साड़ी देखे, बहुत सारा तो पैकिंग भी कर चुकिस हवय। और ना अभी मानबे ना त एदे वाले साड़ी मन ला भी निकाले हे, कैसे दिखत तेला आप मन ह कमेंट करके बताहू। और बाकी यहाँ बिक्कट झन हवय। हाय करो, हाय, हाय, तहूँ हाय कर ले, हाय। एक झन ही है और एक झन भूरी दीदी के नहीं लाना कथे, त ओखर ला नहीं लावत हन, शर्माथे। तो दिखा, मिलिस? ये देख, दिखा, ये दिखा कौन सा साड़ी है? एदे वाला ल देखो, एदे वाला थोड़ा कैसे दिखत, आप मन कमेंट करके बताहू। एदे वाला साड़ी सेलेक्ट करे हूँ मैं यहाँ। अच्छा है नहीं साड़ी है कि नहीं है? मस्त है। सही में बता। हाँ, मस्त है। मस्त है ना? और बाकी निकालते हवय, कैसे नहीं निकलिस अभी तक के? ए मन संगवारी हो काम करथे, लेकिन अभी तक के वो साड़ी नहीं मिलत है कि कहाँ। नहीं, तुमन मतलब एकदम सेटअप रखना चाहिए ना कि ये साड़ी, हाँ, बस टुप, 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 टुप। लाल साड़ी। रोज जमाहूँ, रोज मिक्स, रोज जमाहूँ, रोज मिक्स। अभी ग्राहक आथे तो नहीं आए, कम हवय सीजन में ज़्यादा। कोई ज़्यादा निकले नहीं घर से। तो शाम कन तो आत होही। हाँ, शाम को। ठीक, ठीक। हम ही हरो जो इतना तपती घाम में आओ। आज मौसम थोड़ा ठीक है। ये वाला साड़ी संगवारी, ये वाला साड़ी देखे हो मैं, हाँ, लेकिन ये वाला साड़ी भाभी मन 2-2 हजार में लेगे ना। ये देखो, इदे वाला सेम कलर हरे, तेकर वजह से एला नहीं लेवत हूँ। का है, सेम हवय ना, तेकर वजह से। का होगे, कुछ कहो का? कुछ नहीं कहना। ये भी अच्छा लगत हे। ये देखो संगवारी, अच्छा लगत लगे बर। ये का हरे यार, चिटका हे तो नहीं हवय? नहीं, वो रियल है, चूना पेंट नो है। का हरे? वाला, ऑर्गेन्जा पैटर्न में। ऐसे का? अच्छा, ये वाला दिखा दस ना। ठीक, ठीक। एकर कौन कौन से कलर है? ये वन पीस हवय। ओकर रेड मिलबे नहीं करिस। अरे गजब, गजब। जल्दी खोजो। तो संगवारी हो, देखथन अभी कौन से साड़ी लेथन, मतलब ना मिलहूँ ना तो सीधा वहाँ दिखाहूँ। अभी अउ खोजत हवय, अउ दिखात हूँ आप मन ला कि कौन कौन से ला देखत हूँ। अउ आप मन डहान इसने मिलथे तो नहीं मिले तो बताहू। देखो दिया साड़ी एंड ज्वेलर्स में सोना चांदी घलो मिलथे, लेकिन मोदी जी ह सोना चांदी ले बर मना कर दे हे, लेकिन तभो लेबो। हाँ बता, का कहत रहे? कते कते कलर अच्छा है? ये वाला, हाँ, ये वाला सेम सेम। पीला ल मत लेबो का? पीला थोड़ा अलग हो जाए। अलग हो जी, झगड़ा करी। हैं? हाँ, तीनों झन बर सेम सेम। मम्मी। हाँ। पीला दे दीजिए, दोनों भाभी। नहीं, दोनों भाभी ले वाले पसंद आ गई तो दोनों पूरा करने लगे। हाँ, तो नहीं तो एला माँ बर लेगे हो क्यों तो काबर? ये बात है। दोनों कोई देरानी जेठानी एक ठो पहिनही। एला नहीं, तीनों भी सेम लेके जाबे त झगड़ा कम संभावना है। ऐसे है ना? सही बात है। अच्छा, ये है। आजकल तो पीला कलर। संगवारी हो, तीन ठो साड़ी सेलेक्ट करे हो, कैसे दिखत तेला आप मन बताओ। देखो, ये वाला जो साड़ी है ना संगवारी हो, अभी ट्रेंडिंग में चलत हे, चलत हे। एला त नहीं जानो मैं, हाँ, एदे मन कहाथे ट्रेंडिंग में चलत हे के। त एदेला देखे हो माँ बर, और एदेला देरानी जेठानी बर देखत हूँ, लाल, मतलब लेना तो पसंद नहीं है तो हो सकथे, अपना ही दुकान है, अपना ही दुकान है ना, अपना ही दुकान है कहाथे। चलो देखाथन घर में लेथन, ठीक है, चलो। अरे सूरत ले नी लाने हो वो, टीटीएम ले हो रुक के। अरे वहाँ ना भीड़ के कारण बहुत ज़्यादा भीड़ है, वहाँ ना सस्ता कहीं चीज़ नहीं है। वहाँ ना मात्र ना होलसेल बस में है ना, लेबे नहीं अब्बड़ अकन, तब बस सस्ता दी। त एमन जाही अभी, इखर मन के आईडी ल बात करे हो। त मोर जैसे तीनों डर लाही ना, वो ओकर बाद इखर आईडी बर्बाद करे हूँ। अभी विनोद मन गे हवय, आजे गिस हवय, बस में गिस ओमन हा, ट्रेन में नहीं जा सके कोई हा, ट्रेन में जा ही नहीं सके। काला? कौन ला? साड़ी कैसे, तेला बता ना। अच्छा है। अच्छा है ना? हैं? जिमीचू वाला है? पीला मोर बर नहीं ले हन रे। हैं? एक ठा, मतलब, इसने में तीन ठो साड़ी रही, एक ठो पीला वाला घलो रहिसे, तोरो बर ले, लेकिन एदेला वाला ले हों, एदेला। कैसे दिखत हे? बने थे। मस्त पीको हुआ है, लेकिन ब्लाउज में दे दे। हैं? सब ले हों, मतलब, ये वही नाम, ये दे, छाया वाया सब समेत लाने हों। हैं? हाँ। सब चीज, मतलब, अपने मन निकाल के, ये दे, वो काय बस्तर फाल घलो है। एक ठो बस का चीज नहीं मिलिस, काते लाल वाला साड़ी खरे धुन, कदे साड़ी खरे, अस्तर धुन, का चीज नहीं मिलिस, फाल हरे धुन, का हरे थे? फाल भी नहीं? एक ही साड़ी नहीं मिलिस का? सब चीज लाने हो? मोर वाला साड़ी नहीं मिलिस। फाल नहीं मिलिस। हाँ, वही चीज लगी थी। अभी ओपन ही नहीं कर रही इसका। हो गया। पेड़ नाने तो सुखा गए। वो लेके रखे रहे हों। ओए। पिया। का होगे? आय? कतना लिखा है, देखो ना, लिखात होही। तो मैं तहाने डिस्काउंट करे थोड़ा बहुत करथे ना, दूसरा मन बर 30% करथे ना, तो मोर बर 40% डिस्काउंट करे। भेजना होला है। वो नंबर बस आए अभी, ओकर ये नहीं बनाए के नहीं आया प्लेट ला। ए रे। काट दो हम। का होगे? का होगे? हैं? आऊ हवय, मतलब अगर पसंद नहीं आई ना तो पीला कलर चाहिए का, बता। ते कैसे कर रहा था सुबह? डौका जात मन मर कुछ नहीं ना। हैं? काका? हाँ। त लिटियम ले। हैं? हाँ। अलग हे थी। जिमीचू वाला? जिमीचू वाली है। हाँ, एक एक करोड़ की। रेट ला देखना, तब तो पता चलही। सूरत में नहीं बताऊँ हम, वहाँ एक ठो स्कार्फ नहीं ले सके होते हैं, ये सिंगल में एक ठो स्कार्फ भी नहीं दे सके, एक ठो नहीं दे। तो कतको बड़े बड़े इन्फ्लुएंसर आथे, वो कतको बड़े बड़े इन्फ्लुएंसर, वो मतलब सिंगल पीस भी नहीं दे। आए? ओ दे इसने दिखाथे बस, वो मन नहीं कर सके। मतलब जब तक के ते होलसेल लेबे ना, तो वहाँ होलसेल, जैसे कि ना, ते वीडियो कॉल में भी मंगा सकथस, होलसेल ऑर्डर कर सकथस। हैं? 30% डिस्काउंट कर, तहन पता चल जाही कतका है। माँ के ल तो दिखा। हैं? तो संगवारी हो, साड़ी मन कैसे लगत तेला कमेंट करके बताओ। पहली बार हम एकदम अच्छा ले साड़ी। पहली बार। एखर से अच्छा नहीं है का वो? वो बेकार, वैसने वाला दिखात रहिस मोला ना। तैं बोले वो तो खुद हमन ला पसंद नहीं आत हे, और फेर वैसने साड़ी लेगहूँ फेर पसंद नहीं करही। तेकर ले कुछ अलग दिखात हे, नया मा है, ट्रेंडिंग में आए है बोलिस हे। तो जो नया है वो इतना सारा साड़ी कुल होय रहिस मोर जगह, मत पूछ। एक पीस बस बचे रहिस हवय। ए इही ल ना दो पीस हे किहिस हे, त मैं बोले हूँ चल ठीक है, दोनों झन बर निकाल, एक ठन लाल में, एक ठन इसने में किहिस। त एक पीस नहीं मिलिस, तहाने एला माँ बर भर ला हूँ। तहान ओकर बाद दूसरा में ना जो सेम सेम है, तेला तुहर मन बर खोजे हूँ। हैं? माँ के महंगा हरे। चुप। तो कैसे चीज ले हो, सगई में पहनी की मोर। अभी सगई होही तेन। तो चलो रिव्यू बताओ, कैसे दिखत हे साड़ी मन, कैसे हे? मस्त है नी? चलो अब ये तो नहीं कहा है कि मोर बर साड़ी नहीं ले हे करके। कते साड़ी ले हस मोर बर, ऐसे ही किहूँ ना, तब ऐसे साड़ी दिखाहूँ, साड़ी ले हूँ। अरे तो कम से कम एक ठन ले हूँ, ऐसे ही दिखाहूँ। और कामे जल गे, खराब हो गे। अरे यार, अभी समझ गया, वापस लेगे लगी, तइसे लगथे। आय? वायर नहीं जले, ओकर मोटर ही जल गे, तइसे लगथे मोला तो। लेगे लग, हैं? हाँ, तो पानी वाला, ओए, खराब हो गे ना मोटर ही। वापस करे लगी अब। का? हाँ, गारंटी है ना, दिसंबर तक की गारंटी है। काला? अउ कहाँ बड़े वाला आही दादा? मोटर ला चेंज करही ना ओमन हा। संगवारी हो, बाय बाय।